आई फ्रेंड्स हींअर आऊं टे टॉप वठी आयुमि मथे ते पाइण जे लाइ छो त थधी थधी हवा लॻंदी आहे सर्दी में बाइक ते वेंदो आहे शमी वठी आयो आहियां हीअ आहे सामान 15,000 जो। अस्सलाम वालेकुम फ्रेंड्स, वेलकम बैक टू माय न्यू व्लॉग। दोस्तों कहिड़ा उम्मीद तो करता सब ठीक न रहंदा आऊं बि ठीक आहियां। फ्रेंड्स अॼु व्लॉग कीअं त हींअर खां स्टार्ट आहियां ऐं बीठो आहियां घर जे साम्हूं। ऐं सोचियो त हींअर व्लॉग स्टार्ट कजे। मौसम तमामु थधी आहे, अॼु ज़बरदस्त मौसम आहे, थधी थधी हवा पई अचे ऐं हवा जो आवाज़ बि तव्हांखे ईंदो हूंदो जीअं तव्हां ॾिसी सघो था। वण सॼा लुॾनि पिया, आवाज़ अचे पई, हवा जो आवाज़। ऐं मौसम ॾिसो, सिज हिन महिल न आहे निकितो, बाक़ी ते मौसम तमामु ज़बरदस्त आहे, ख़ुशगवार मौसम आहे। तो हिन ई मौसम में इंजॉय कंदासीं ऐं व्लॉग के इंशाल्लाह फुल इंजॉय कंदासीं, व्लॉग ठाहींदासीं। त हलंदासीं हिन महिल कोटड़ी जे लाइ। जीअं तव्हांखे ख़बर आहे असांजी दुकान आहे, त दुकान जे लाइ कुझु सामान वठिणो आहे ऐं हिन खां पोइ जेके बि सीन हूंदा उते यार तव्हां सां शेयर कंदासीं। त व्लॉग आख़िर ताईं ॾिसिजो। जेकॾहिं तव्हांखे पसंदि अचे प्लीज़ लाइक ज़रूरु कजो। मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब न कयो, सब्सक्राइब करे छॾियो। त कयूं था व्लॉग खे स्टार्ट। तो फाइनल फ्रेंड्स आऊं दुकान ते पहुची वियो आहियां। शमीर ऐं शहज़ाद बीठा था ग्राहकनि खे ॾियनि। शहज़ाद हिन पासे वेठो आहे। शहज़ाद सी घणो आहे अॼु, थोरो आहे? घणो आहे न। ऐं शमीर हल सफ़ा हाजी लॻो पियो यार। हिते कंबल वेड़ियो अथई, अलाए सवड़ वेड़ी अथई। तो फ्रेंड्स ये आहे मुंहिंजो जैकेट जेको जाम पुराणो थी चुको आहे ऐं हिन खे कंदासीं चेंज इंशाल्लाह। कोटड़ी हलूं था ऐं ॾिसूं था जेको सुठे वारो ऐं घटि पैसनि में मिली वियो पोइ उहो ख़रीद कंदासीं ऐं उहो सर्दियुनि जे लाइ उहो पाईंदासीं। छो त जाम मोटो बि आहे ऐं ॿाहूं हिन जूं जाम विकिरियूं आहिनि, हिन करे थोरो कमुकारु करण में ॾुखियाई थींदी आहे दुकान ते। तकड़ में का शइ खणी वठंदा आहियूं त विचड़ी ईंदी आहे, हिकिड़ी शइ वरी किरी पवंदी आहे। सर्दी जो बाक़ी हिकिड़ो ई महीनो बचियो आहे। अॼु आहे जनवरी जी 10 तारीख़, फेबरवरी जी 15-20 ताईं सियारो ख़तमु थी वेंदो इंशाल्लाह। तो हलो था फ्रेंड्स कोटड़ी ऐं उतां वठी था अचूं सामान। फ़िलहाल तो फ्रेंड्स ही था पायूं, छाकाणि त मोटरसाइकिल ते सी लॻंदो आहे जाम हवा जे करे, हिन करे हे फ़िलहाल पाए था हलूं। ॾिसो न हिन जूं बाहियूं केतिरियूं विकिरियूं आहिनि, का शइ खणूं था पोइ विचड़ी वेंदी आहे, पोइ किरी पवंदी आहे। छा आहे बाइक, इन खे कयूं था स्टार्ट ऐं हलूं था। यारी का शाशा कितने चावल? सामान वठी आयो आहियां। हीअ आहे सामान 15,000 जो। फ्रेंड्स तव्हां ॾिसी सघो था हीअ सामान केतिरो महांगो आहे। ऐं बादाम वठी आयुमि, 2 किलो बादाम वरितमि ऐं जान वग़ैरह सिगरेट ऐं कुझु सामान थोरो घणो। त इहो 15,000 जो सामान थियो अथई शमीर। पैसे जी ॾिस न इज़त ई कोन्हे। त फ्रेंड्स हींअर वरितो आहे केक पेस्ट्री, भाऊ खां ताज़ो ताज़ो गर्मा गर्म। नाइस, कलर ॾाढो ज़बरदस्त आहे। टाइम घणो थियो आहे? टाइम थियो आहे 1:11, 1:15 बजे बंदि कंदासीं दुकान। छो त जुमे जो ॾींहुं आहे फ्रेंड्स, इन करे नमाज़ जी तयारी करणी आहे। दुकान बंदि करे वेंदासीं कलाक ॾेढ जे लाइ, नमाज़ वग़ैरह पढ़ी पोइ वरी ईंदासीं दुकान अची खोली। फ्रेंड्स हींअर आऊं टे टॉप वठी आयुमि मथे ते पाइण जे लाइ, छो त थधी थधी हवा लॻंदी आहे सर्दी में। बाइक ते वेंदो आहे शमीर स्कूल, ऐं शमीर जे लाइ वठी आयो आहियां। शमीर तोखे कहिड़ो सही थो लॻे, ब्लू कलर जो इहो या ब्लैक अथई? हे ब्लू ब्लैक ऐं हे येलो कलर। तो फ्रेंड्स हिकिड़ो आऊं पाईंदुमि, हिकिड़ो शहज़ाद पाईंदो ऐं हिकिड़ो शमीर पाईंदो। त लोई वग़ैरह वेढ़ण सां या मफरल वग़ैरह वेढ़ण सां त ॾुखियाई थींदी आहे कमु करण में, हिन करे टोपलो पातल हूंदो। ऐं फ्रेंड्स चेक कयूं था पाए करे। हाँ ज़बरदस्त। तो फ्रेंड्स पैसा ही कोन बचा, हिन करे असीं जैकेट न मटाए सघियासीं, चेंज न करे सघियासीं। वरी सुभाणे या परीं इंशाल्लाह वरी वञणु थींदो, पोइ जैकेट बि चेंज कंदासीं। त अॼु ई टोपलो चेंज कयो आहे, ॾिसो ज़बरदस्त। कन बंदि थी विया, कमु करण में आसानी थींदी, जल्दी जल्दी सां ग्राहकनि खे ॾेई वठो। पुराणो थी विया न, हे वठी यार, इट्स योर गिफ्ट। सुठो आहे, ज़बरदस्त। सही आहे शमीर, तू बि पाए छॾिजे। सुबुह जो बाइक ते वेंदे न स्कूल, त ॾुखियाई थींदी आहे न मफरल पाइण सां। फ्रेंड्स मफरल जेको आहे सनो हूंदो आहे, हिन खे वेढ़ण करण में ॾुखियाई थींदी आहे, वरी खुली वेंदो आहे हवा ते। हिन करे टोपलो जेको हूंदो फिट थियल हूंदो आहे कननि ते,
सो इन करे टोपलो सही आहे। फाइनल फ्रेंड्स दुकान बंदि करे आया आहियूं, शमीर वञे त पियो घर। तो फाइनल फ्रेंड्स हींअर आयो आहियां घर ऐं हीअं खाईंदासीं मानी, कंदासीं लंच, पोइ वेंदासीं नमाज़ ते, नमाज़ पढ़ी करे पोइ दुकान ते वरी वेंदासीं। सो इन करे अॼु व्लॉग असां जेकर तव्हांखे पसंदि आयो हुजे त प्लीज़ लाइक ज़रूरु कजो ऐं मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब कजो। मिलंदासीं सुभाणे वारे व्लॉग में इंशाल्लाह सदाईं गॾु। फ्रेंड्स मानी का अॻु में पीअंदो अचां है शमीर, मानी का अॻु में थो पियां। सही आहे, बहितरीन कमु आहे।